जनी बाबू ना तो से टूटी ताको जनी बाबू ताको जनी बाबू ना तो से टूटी कहत कदी 9 महीना के छुट्टी कहत कदी 9 महीना के छुट्टी बॉडी तू बनाव खाके जड़ी बूटी बॉडी तू बनाव खाके जड़ी बूटी कहत कदी 9 महीना के छुट्टी कहत कदी 9 महीना के छुट्टी नजरे गड़ा के न हमके निरेख छोड़ दे बुआठल अजमा के तू देख छोड़ दे बुआठल अजमा के तू देख नजरे गड़ा के न हमके निरेख छोड़ दे बुआठल अजमा के तू देख बाड़ अभी लइका पिय जनम घुटी बाड़ अभी लइका हो बाड़ अभी लइका पिय जनम घुटी कहत कदी 9 महीना के छुट्टी कहत कदी 9 महीना के छुट्टी। आर्यन स्टूडियो राजापुर बाजार। चैलेंज न कर जाके कहीं लुका जा केतना जानी के हम बाजा दिहनी बाजा केतना जानी के हम बाजा दिहनी बाजा चैलेंज न कर जाके कहीं लुका जा केतना जानी के हम बाजा दिहनी बाजा चली नाई तो हसे मशीन धन कूटी चली नाई तो हसे हो चली नाई तो हसे मशीन धन कूटी कहत कदी 9 महीना के छुट्टी कहत कदी 9 महीना के छुट्टी। बाड़ तू बेहाया न तोहरा सरम्बा मार देव सटा के लोहा गरम्बा मार देव सटा के लोहा गरम्बा बाड़ तू बेहाया न तोहरा सरम्बा मार देव सटा के लोहा गरम्बा बुझो ना अशोक हमके मैंगो फ्रूटी बुझो ना अशोक बुझो ना अविनाश हमके मैंगो फ्रूटी कहत कदी 9 महीना के छुट्टी कहत कदी 9 महीना के छुट्टी।